चेतन, काय? हमर दादाजी नहीं, राजा महाराजा मन के साथ में सैनिक के काम करे भाई। अच्छा। हाँ, वो जब युद्ध खेले बर जाए नहीं, हाँ, हाँ। तो हमर डोकरी दाई नहीं ओला लाल कमीज पहिना के भेजे बे। अच्छा। हाँ। अरे, काबर रे? ताकि ओला तलवार में कोई जगह चोट वोट लग जाए ना, तो खून मत दिखे सके, मैचिंग। अच्छा, हाँ, तो वइसने में तो नीचे में पीला कपड़ा पहिरत रहिस होही। हैं? काबर रे? हैं? काबर? नीचे में रे। काबर? काबर वो चिरक चुरका डही त दिखे मत कहिके रे। वाह। अरे यार, तो उत्तर प्रदेश चल दे भैया घूमे बर। उत्तर प्रदेश? हाँ। अरे, हाँ। हैं? मैं उहाँ बबा ल पूछे हँव। हाँ। कस बबा, इहाँ के जनसंख्या काबर बढ़े हे? हाँ। हाँ, बबा कथे, बिजली के सेती। अरे, कइसे रे? मैं केहेंव, ये बिजली के सेती कइसे बढ़े हे? हैं? हाँ। बबा कथे, बेटा, हाँ। इहाँ बिजली च नइ हे। हाँ। त आदमी जल्दी खा डरथे। खा डरथे। अउ अंधियार में का करही? का करही? जनसंख्या ल बढ़ाही का? बाबा बुलडोजर ला बला ला। हाँ, बेटा। मान ले जाए तेहा जंगल में गंवा गेस, अउ तोर पास मोबाइल भी नहीं है, त ते जंगल से वापस कइसे आबे? अरे, वो बहुत आसान है यार। ऐसे? अरे। बता त कइसे? अरे, गीदड़ ला पकड़ना है। गीदड़ ला? इतना मार मारना है, इतना मार मारना है। हाँ। जब गीदड़ के मौत आथे ना, हाँ। शहर की तरफ भागथे ना बे, अच्छा। बस ओकर पीछू पीछू अपन घर पहुंच जाबो। अरे, ते देखत हस रे? हाँ। ये मन पूरा गंगा हे। ये मन गंगा हे? ये मन पूरा गंगा हे। अरे? हाँ। त मैं काली लड़की देखे हूँ, ते काय जी? बजरंगा हे का? नहीं रे, जझरंगा हे। अरे, हमर बाबा मन नहीं रे। हाँ। हमर बाबा जमाना के बात हे भाई, जब हम, अच्छा, एकदम छोटे रहेन ना, हाँ, हाँ। ते पइत के बात हे। अच्छा। हाँ, हमर घर टीवी नहीं रहे। हाँ। मैं पड़ोसी घर टीवी देखे चल देंव। अच्छा। ओकर दरवाजा बराबर बंद। हाँ। हाँ, मैं खिड़की डहर ले देखे हूँ जी। हाँ, हाँ। हाँ, ऐसे झाँक के। हाँ, हाँ। अउ फिल्म ला देख के घर चल देंव। अच्छा। हाँ, हमर बाबू किहिस, कहाँ गे रहेस? हाँ। फिल्म देखे गे रहेंव, काकर घर रे? बंसी घर। अच्छा। हाँ, त का फिल्म देखे हस? वाह, हीरो हीरोइन बढ़िया हाथ ला धर के नाचत रहे गा एक दूसर के। हाँ। अउ गला मिलत रहिसे। हाँ। ऐसे कहिके। हाँ। बाबू तीन तमाचा मारिस रे। अरे, काबर रे? ओकर घर तो टीवी च नहीं रे साले, काला देख के हंस। जानथस रे, हाँ, कमलेश? हाँ, बता। चीन के मन अपन लइका मन के नाम कइसे उटांग रखथे तेला? नहीं जानो भाई, कइसे क्या? अरे, उहाँ जइसे ही बच्चा पैदा होइस, हाँ। बर्तन ला कच्चाथे बे। बर्तन ला कच्चाथे? हाँ। हाँ। बर्तन ला कच्चाथे नहीं, हाँ। बर्तन के आवाज आथे, ओकर हिसाब से ओमन बच्चा के नाम ला रखथे। अच्छा, हाँ। जैसे कि? जैसे ही लइका होइस, हाँ। बर्तन ला जोर से कच्चारिस, टिन बाजिस, टिंग चांग चुंग। अरे। मान लो यार, फेर बर्तन ला कच्चारिस, हाँ। चुंग, कैसे बाजे? चुंग चांग चिंग। अरे वाह। अरे, हाँ। तो चीन में जतका हे नहीं, हाँ। तो ओमन लइका होथे त बर्तन ला कच्चाथे भैया। चलो। ओकर हिसाब से। हाँ, अरे। अरे, हाँ। ते कइसे काय चिंता में बइठे हस यार, ते कइसे मुड़ी धर ले हस यार? अरे यार, मोला बड़ कन के चूना लग गे भाई। चूना लग गे? हाँ। अरे, कतका कन के? 15,000 के। अरे बाप रे, 15,000 के? 15,000। कइसे रे? नहीं, घर के पोताई करत हन। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर मन के उद्देश्य रथे आप मन ला अच्छा हंसी मजाक से भरे वीडियो दिखाए के। अउ बहुत दिन के बाद हमन संग रहे हन, तो आप मन के लिए हम पेश करथन एक बहुत अच्छा वीडियो। अउ आप मन अगर हमर वीडियो पसंद करथो तो बिल्कुल लाइक करे करो, कमेंट करे करो, सब्सक्राइब करो हमर चैनल ला अगर नहीं करे हो तो, अउ बेल आइकन के घंटी ला बिल्कुल दबा दे करो। देखो, बहुत जरूरी हे, हालत बहुत खराब हे। व्यूअर्स तो मानबे नहीं करत हे। ओ दिन दू झन अउ लेट पे ले लेन भाई। पर आज मैं